चौधरी मिठी मिठी बात बनावे है। पलम की देख देख पिस्तौल गोरी तू क्यों घबरावे है। कसम सू काट लेवे मारी जान नजर का जो तीर चलावे है। पलम मेरो रखे ये पिस्तौल धड़ाधड़ गोली चलावे है। वो रखे गोजी में सरकार फोन पर शहर हलावे है। पलम की देख देख पिस्तौल गोरी तू क्यों घबरावे है। कसम सू काट लेवे मारी जान नजर का जो तीर